अरे तुमन उही ल कथो, मोर दाई बाबू ह तो कबाड़ी में मोर पुस्तक ला बेच दिस हे। और भी कॉमेडी वीडियो देखने के लिए वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा, साथ ही बेल आइकन को भी प्रेस कर दीजिएगा। अरे यार, छुट्टी पूरा खतम होगे यार, दिवाली छुट्टी में मजा आत रहिस हे, अब फेर स्कूल जाए लागही। हाँ बे, दिवाली छुट्टी में कतना मजा आत रहिस हे, फेर स्कूल जाए लागही। मोला तो एक कन पसंद नहीं आय स्कूल जाना। साले मस्त घर में बैठे रहथन, खाथन, पीथन, घूमथन, ऐश करथन, मजा आथे। कैसे करबो बे, अब स्कूल तो जाए लागही, छुट्टी खतम होगे, नहीं जाबे तहन घर के मन मारही, काबर स्कूल नहीं जाथस कहिके। हाँ बे, अब स्कूल जाबे तहन अब निबंध लिखे ल कही, छुट्टी में क्या क्या किया, मातर में क्या क्या किया, गोवर्धन में क्या क्या किया, ऐसे करके। हाँ बे, स्कूल जाबे तहन निबंध लिखवाथे, दिवाली क्यों मनाया जाता है, दिवाली में क्या क्या किए। हाँ बे, हर एक साल निबंध लिखवाथे, मोर दिमाग खराब हो जाथे। अपनो मन तो दिवाली मनाथे का? नहीं, अपनो मन गोवर्धन मनाथे, मातर मनाथे, त लिखवाए का जरूरत भैया, निबंध काबर लिखवाथे? हाँ बे, अब कैसे करबे बे, स्कूल तो जाए लागही, नहीं जाबो तो गुरुजी मन ह बाबू ला बता दिही, आवत नहीं हे टूरा मन ह ऐसे कहिके, त कैसे करबो, जाए लागही। मोला तो एक कन स्कूल जाना पसंद नहीं है। अरे त कौन स्कूल जाना पसंद करथे? महूँ त नहीं जाना चाहत हों। अरे यार, हाँ। तोला का होगे बे? ते काबर मुंह फाड़त हस? तहु मन सुनहू ते तारो मन के मुंह फट जही। त बोल बे। ए दे, देवारी के सेती सबो कोई भुला गे। अरे गुरुजी ह नी बोले रहिस हे, तुमन ह देवारी में अच्छा से पढ़ लुहू, पेपर होही एक दू हफ्ता बाद, देवारी माने के बाद, केहे रहिस ते नी केहे रहिस हे? अबे हव रे, हव रे, बोले रहिस रे। अरे मैं तो एको कन पुस्तक ला खोल के नहीं देखे हूँ भाई, कैसे करूँ यार? अरे ते अकेला नहीं हस, हमू मन तो खोल के नहीं देखे हन। अरे तुमन उही ल कथो, मोर दाई बाबू ह तो कबाड़ी में मोर पुस्तक ला बेच दिस हे। अब मैं काला पढ़हूँ बे? कैसे करत रहे बे तेहा? पुस्तक ला बने जगह नहीं रखते रे, कैसे बेच दिस बे तोर बाबू मन ह? अतना भोकवा हे रे। अबे मोर पुराना वाला पुस्तक कॉपी रहिस ना, तेकर ऊपर में मोर बैग ला रख दे रहे हों। अउ कबाड़ी सामान वाला मन आइस ना, त मन देखिस हे कि कते कते जगह कबाड़ी लोहा टीपा हाबे, पुराना कॉपी पुस्तक हाबे, त उही मन जगह रहिस हे मोर बुक ह, त सब ला धर के बेच दिस। अउ मैं ह घर घर के कोंटा कोंटा ल, कोंटा कोंटा ल खोज खोज के, खोज खोज के, खोज खोज के थक गेंव। लेकिन एक ठो पुस्तक नहीं मिलिस यार, मैं का करूँ यार? काय करबे, भजिया खा। अबे चल बे चल, स्कूल के टाइम हो जाही रे, चल जल्दी नहाबो अउ खाबो, ओकर बाद जाबो। हाँ बे, हाँ, बने कहत हस। चल रे कांदा, आज स्कूल जाबो ना, त पीछू डहन पुराना पुस्तक मन ला नी रखे रथे रे, त एक एक ठक करके खसका देबो जी तोर बर, तहन हो जाही। तहन पेपर बर उही पढ़बे। हाँ बे, हाँ, हो जाही, हो जाही। त चलो रे, जाबो। हाँ, हाँ, हाँ।